एक ही रंग के दही बड़ा खाए ना। तू बना दे, खाबो। पहली बार खावा। खट्टा है एकदम। खट्टा है? अच्छा लगा, एक नंबर। अच्छा लगा? दही है ना, कि नहीं लगा? खट्टा लगा। एक नंबर लगा। हाँ, अउ मंगा लेबो। कबाब। एकर अलग प्लानिंग है संगवारी। त मोर अलग है। अब एक पापड़ी खावत, गुपचुप में पापड़ी दिस, तेकरे ऊपर खड़े रहे हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे आप मन? आशा करत हव आप सब बने बने हो, स्वस्थ एकदम बढ़िया हो संगवारी हो। तो संगवारी हो, मोर बहिनी आए हे ये दे, गर्मी छुट्टी मनाए बर आए संगवारी हो हमर घर। कल के welcome हो चुके हे हमर घर आगमन एकर, त आए हवे। गे रिहिस मोर पति देव जी ह लाए बर, त ऐसे में बता कैसे लगत हे पेपर सिराइस त? अच्छा लगत हे, थोड़ा मूड ऑफ रहिस हे पेपर के कारण। ये अच्छा लगत हे, ठीक लगत हे, सब एंजॉय करत हन भाई। तो चलो संगवारी हो, ठीक है, वीडियो में लास्ट तक बने रहू अउ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू, ठीक है। अउ संगवारी हो, 5 बज गे हवे अउ हमर ये दे सूर्य देवता अभी तक से डूबे नइ हे। अउ संगवारी हो, हमर गांव में होवत हे रामायण के प्रतियोगिता होवत संगवारी हो, सुनात घलो होही आवाज ह। का, अउ बहुत अकन हे निकल गे मंडली। मंडली हा। अउ हमन तो गे नइ हन देखे के बाद, पर ये तो हमर घरे जगह से सुनात ना, त सुन लेथन। अउ कल तो रात भर चले कहत रहिस हे, ये मन सुनिस ना। परेशान हो गे रहेन संगवारी हो, सोए नहीं पाए रात भर आवाज के कारण। अउ वाला आधा मच्छर के कारण नहीं सो पाए। त चल, कहाँ लेगे घुमाए? आज मैं लेगहूँ कटप्पा दे। तो रहे नहीं, कटप्पा में रहिथे, तुझे लेगहूँ। हाँ, हाँ, चालू। कटप्पा में चल बता, एती बार देख के बता, संगवारी मन। दिखत घलो नहीं, देख के बता। कहाँ लेगबे तो? लेगहूँ दे में, 10-12 किलोमीटर के अंदर में। जा संगवारी हो, अभी शाम हो गया भाई। के बज गए? 5 बज के आ गए। 5 बज गए। 5 बज गए तो ज्यादा जाबे तो सांझ हो जाही, रात हो जाही। तेकर ले 5-10 किलोमीटर के अंदर कर जा, अउ आधा एक घंटा भलकी घूम ले, ठीक है, ओकर बाद आ जा। नो? चल ना, चल। ले, मतलब ले, चल। चल ना, चल, तेल फूल तुरंत दे, बीचे नहा का था सब बारी कच्चा कच्चा होई चुंदी मोरे ये दे। ये दे। ना जी? हाँ। नहा नहीं रहे हो, काम ला बीचे नहा। सट नाच तो खाएंगे, को, को। चुप। You shut up. ना, संगवारी हो, हमन ह बेला गेन फटाफट, अउ देखो परी कहाँ चढ़ के बैठे हे। ये दे, अभी होटल में हन हमन, डोसा पार्टी करे बर आहन। के ठन डोसा करो? मैं खाहूँ। हाँ। अउ ते हा? गुपचुप खावे? तो संगवारी हो, हमन आ है सिन्हा होटल। ये दे, किरण ह दही बड़ा खाहूँ कहात ऑर्डर दे डरिस। अउ परी ला दे, ये दे। Hello baby. अरे, पंखा मन ला देखत हे। ए लाडो। ऐसे आगे ना अचानक से। ठीक है। एक ही रंग के दही बड़ा खाए ना। तू गुरमान दे, खाबो। नमक ला खाबे? आय? नमक ला धर के खाबे? हटा दे, मिर्ची नहीं। ए बेटी, दही। अरे, खा लेना बेटू। मिट्ठू बेटा, मिट्ठू। मिट्ठू, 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 खा ले, खा ले, खा ले। एकदम खट्टा है संगवारी हो। कैसे लगा? पहली बार खावा। खट्टा है एकदम। खट्टा है? अच्छा लगा, एक नंबर। अच्छा लगा? दही है ना, कि नहीं लगा? खट्टा लगा। एक नंबर लगा। हाँ, अउ मंगा लेबो। दबा। चम्मच मंगा ले, खा ले। चम्मच मंगा। भैया? ए दे संगवारी हो, डोसा। अरे वाले कैसे खाली होगे? ये वाला में चटनी नहीं डाले ए दरी। हर बार तो देत रहिस। चल ना, एक ठा जादू देखा। मनी इधर है, मनी ज्यादा ही खड़खड़ ले सेक दिस ना। है, देख मनी, मनी देखा, या कच्चा कच्चा मनी। ना रे। ये देख, दूसरा बनाए तइसे लगथे। हाँ। ये कचांदुर, ये नहीं डाले। चुकंदर नहीं डलाए। चुकंदर नहीं डाले। चल दबा। खा ना ता। मैं नहीं दबाऊँ ना। चुपचाप खा। ए। ये प्लेट में खाओ। हाँ। खा। मैं नहीं खाना, मैं ये खाऊंगा। हाँ, हाँ, लास्ट में खाऊंगा। इनकर मन के डोसा, इडली सबो चलत हे संगवारी हो। ओकर तो नमक पार्टी हे। ये दे। हाँ, वो दिहिच। वो देबेच करी। जतका तक दबा लो। अब वही के बाद खा था। अरे। नमक सिट्ठा है, कम है। नहीं, डाल डाल के खा। ते बेटा, एला खवा ना जी। देख रानी, रोटी। रोटी, रोटी। देखा था ओकर नखरा ला। काय खाई वो हा? सब चीज दे, सब खवा। ना, चलो खवा के देख ले। ये खावत नहीं है, देखा तो। नहीं खाए, नहीं, नहीं खावा भाई, क्यों नहीं खावा? तुमन खाओ ना। अलग प्लानिंग है संगवारी। सब मोर अलग है। दबा तुमन, हमन मेन रोड म हन एदे। आज शनिवार हरे संगवारी हो, आज नहीं यहाँ के बाजार है, हमन हा संगवारी हो बेरला में ना जी। अब बेरला के बाजार है, मार्केट अंदर कुती संगवारी हो, हमन तो मेन रोड में हन अभी। ए दे, ये डोकरा बाबा देख ले, समोसा भजिया दबात हे डोकरा बाबा। ए सियनहिन दाई मन बैठे हवय एती बर। नते, किसन नमक सिट्ठा है। हाय। दे दे ओला, हाथ में धरा दे। हाथ में धरा दे, वो दे। अब खाही ऐसे। और खेले बर मिलना चाहिए ऐसे। हाँ? नहीं, तुमन खाओ, तुमन खाओ ना, तुमन खाओ। हैं? दबा, दबा, दबा। खा, खा। तुमन दबाओ। देखा था मोर लइका ला, कइसे दबात हे। आई, कोला देखा बेटा, पंखा बंद होगे का बेटा? पंखा ल देखा संगवारी हो, वही दे पंखा बंद होगे, वही दे। तेला देखत रहिस सब। तेती बस कैमरा लगे हे, सीसीटीवी कैमरा। ये देखो, दिखत हे कोन कोन हा। हाँ, तो 10 बजे खाबो सब। ठीक है। अच्छा नहीं लगिस संगवारी हो, बस दुए चम्मच बस में अच्छा लगिस हे, तीसरे चम्मच में दही बड़ा खाइस हे, दही बड़ा सदाय रहिस हे। अच्छा लगथे संगवारी हो, पर मोला अच्छा नहीं लगिस हे। दू चम्मच में अच्छा लगिस मोला। ज्यादा तो खट्टा हो डोसा खाए हन मस्त। ना बहू? डोसा के ना नारियल चटनी अच्छा लगिस। मस्त लगिस। अच्छा लगथे मोला। इंचा के अच्छा लगथे, हम नीचे चावल खाए। नहीं, दही बड़ा नहीं खा। डोसा बस खाबो। हाँ। अउ कोनो गुपचुप? हाँ, चल ना, चल ना, चल। चल। गुपचुप। धन्य ला। ये खड़ा हो। चप्पल मन ला इतरावत हस ओकर। कैसे? ए संगवारी हो, अभी रात हो गे, टाइम होवत हे 6:30 हो गे संगवारी हो। हमन ह 5:30 बजे के आए हवन ना। अब एक पापड़ी खावत, गुपचुप में पापड़ी दिस, तेकरे बर खड़े रहे हो। ये मेन चौक हरे। अरे वो धर ना रे।